सांग्रं सालहराव फातार हास्तायाव थांनाय रेल मालखुंग धर्मनगर रेल स्टेशनाव मानजाखा 30 केजि सिटी गोरान पाटिमुंगो बिहारनि खरकनि सिदि बानिया खालायनाय रंरमखा धर्मनगर थानानि पुलिस फियाबा थानाव तुबुमानि लामाव पुलिसनि याकनि खारै थांगा खरकसा सिदि बानिया खालायनाय हपुं नायतुंमानि यागोल पाइथागो फासाल आइसुगो धर्मनगर पुलिसनि यागो मानजाखा पुलिस रकनि याकनि खारै थांनाय खरकसा सिदि बानिया खालायनाय सांग्रं सालहराव फातार हास्तायाव थांनाय रेल मालखुंग धर्मनगर रेल स्टेशनाव मानजाकमानि 30 केजि सिदि गोरान पाटिमुंगो बिहारनि खरकनि सिदि बानिया खालायनाय रंरमानि धर्मनगर थानानि पुलिस बरकनि मुं दिलखुश कुमार ते नीरज कुमार बरकनि तंथाय बिहारनि समस्तीपुर आमसायो फियाबा रेल स्टेशननि थानाव तुबुमानि लामाव पुलिसनि याकनि खारै थांखा दिलखुश कुमार मुंगै खरकसा सिदि बानिया खालायनाय आबनि यागोल पुलिसनि याकनि खारै थांनाय सिदि बानिया खालायनाय दिलखुश कुमारनो रमनानि बागै बेसांगो रेटोको खावै हाबो अंखरमानि पुलिस हपुं नायतुंमानि यागोल पाइथागो फासाल आइसुगो धर्मनगर पुलिसनि यागो मानजाखा पुलिस रकनि याकनि खारै थांनाय खरकसा सिदि बानिया खालायनाय मानजाकमानि सिदि रकनि हातिदल 3 लाख अंनाय हेनै शाखा धर्मनगर बखाक्सेनि एसडीपीओ देबाशिष साहा एक्चुअली গতকালকে ধর্মনগর সাব ডিভিশনে একটা এনডিপিএস এর উপর একটা এক্সট্রা একটা রেড ছিল যার ভিত্তিতে কদমতলাতেও কালকে আমরা একটা এনডিপিএস ধারায় মামলা নিয়েছি ইন্টার স্টেট ক্রিমিনালকে আমরা ধরেছি সেই ভিত্তিতে ধর্মনগরে একটা স্পেশাল অপারেশন চলে তো ধর্মনগর থানার অফিসাররা কালকে রাত্রিবেলায় প্রায় লেট নাইটই বলা যায় দুজন আসামিকে আমরা বহির্রাজ্যে বিহারের দুজন আসামিকে আমরা ধরেছি যদিও ডিটেনশনের সময় একটু ঝামেলা আমাদেরকে ফেস করতে হয়েছিল হাওয়ার আমরা তাদেরকে ধরেছি এবং তাদের কাছ থেকে প্রায় 30 কেজির মতো শুকনো গাঁজা আমরা ধরতে পেরেছি রিসিভ করতে পেরেছি তো দুজন আসামিকে আজকে আমরা মাননীয় আদালতে প্রেরণ করব উইথ পুলিশ রিমান্ডের প্রেয়ার নিয়ে আমরা গতকালকে শুনতে পেয়েছিলাম যে একজন আসামি মানে থানা থেকে পালিয়ে গিয়েছিল সেটা কি সত্যি না থানাতে তো ঢুকেনি অ্যাকচুয়ালি ডিটেনশনের সময় এনে যখন জিজ্ঞাসাবাদ করা হচ্ছিল তখন অ্যাকচুয়ালি সে অসুস্থতার ভান ধরে বেরিয়ে যাওয়ার জন্য চেষ্টা করেছিল যাই হোক আমরা ইমিডিয়েটলি আমরা তৎপরতা করে বা সবাই বেরিয়ে এটা আমরা ধরতে পেরেছি প্রাথমিক দিকে সে মানে চেষ্টা করেছিল পালিয়ে যাওয়ার জন্য কিন্তু সাকসেস হয়নি আমাদের তৎপরতায় তাকে আবার ফার্দার ডিটেনশন করে তার কাছ থেকে যে পরিশন যে গাঁজাগুলি পাওয়া গিয়েছিল তার উপর ভিত্তি করে আমরা নির্দিষ্ট একটা এনডিপিএস এর মামলা আমরা গ্রহণ করি एनडीपीएस एक रंगो एफआईआर नहरै रिमान्ड सानै फासाल बरकनो हांखर धर्मनगर तिसाका पुलिस फियाबा पुलिस रकनि साक्थार मुंगरिनि बागै सांग्रंसाल पुलिसनि याकनि खरकसा सिदि बानिया खालायनाय खारै थांमानि पाटिमुंगो धर्मनगर पुलिस रकनि साकाव कासावै फायका साक्थार मुंगरिनि ककसेल सामु ब्यूरो रिपोर्ट चिनि खरां।